चनैनी घोरड़ी च प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना दे तैह्त रोड ते बने केईं सालें दे, पुल मार्क होए, पर 14 पुल गायब होई गे। पुल गै निं हैन। 2 साल पैह्लें इलैक्शन होई, बलवंत सिंह मनकोटिया एमएलए जित्ते चनैनी घोरड़ी दा, और उ'नें बी सबमिट कीता कि भाई, 14 पुल कुत्थै गे न? रोड ते बने, पुल कुत्थै गे? 14 पुल गायब। हून एफर्ट्स लड़ाए, ओह्दे कन्नै चार दी पैह्ले सबमिशन दित्ती दी ही विधायक होरें, सत्त दा हून आर्डर अप्रूव होआ। एह् प्रैस कांफ्रेंस करियै बलवंत सिंह मनकोटिया, जेह्ड़े चनैनी घोरड़ी दे विधायक न बीजेपी दे, एह् ओह् पूरी जानकारी देआ दे न। ते सुनो पैह्लें तुस एह् वीडियो, बड़ा मजेदार ऐ। आज मैं खुशखबरी देना चाहता हूं, जिनके लिए लोग काफ़ी बार-बार रिपीटेडली डिमांड भी करते थे और उनका बहुत ही जेन्युइन इशू भी था। तो इसमें हमारे सात ब्रिजेस जो हैं, अभी सैंक्शन हुए हैं, कल शाम उनका ऑर्डर निकला है। तो इसमें मैं आपको बताना चाहता हूँ, इसमें चनैनी से पटनगढ़, तो ये पटनगढ़, चनैनी पटनगढ़ रोड पे जो पहले स्टार्टिंग में है, उस ब्रिजेस को सैंक्शन मिली है। उसके लिए मैं उस इलाके के लोगों को बधाई देना चाहता हूँ कि अभी ये ब्रिज बनने के बाद बारिश में आपकी गाड़ी रुकेगी नहीं। इसी तरह से नरसू से ठैनीदार, ये भी सड़क हमारी लगभग काफ़ी वर्ष पुराने बनी थी, लेकिन इसमें भी ब्रिजेस का अभाव था। पहले भी एक ब्रिज हमने सैंक्शन किया है और अभी दो ब्रिजेस हैं, स्टेज 1 पे है नरसू ठैनीदार में, ये एक ब्रिज सैंक्शन इसी में, इस लिस्ट में हमारा सैंक्शन हुआ है। और इसके साथ तीसरा हमारा कोई टू कुलाख, ये भी एक बहुत बड़ी डिमांड थी, हमारी पुरानी डिमांड थी, कोई टू कुलाख, ये भी सड़क बनी है, लेकिन ब्रिज नहीं होने की वजह से लोगों को बारिशों के दिनों में इसका कोई फ़ायदा नहीं होता था। इसके साथ ही नगोलता रजार, नगोलता रजार एक रोड है जिसमें दो ब्रिजेस बनते थे। पहला ब्रिज मैंने नाबार्ड के अंदर सैंक्शन करवा दिया है, उसका जल्द ही टेंडर हो जाएगा और दूसरा ब्रिज हमने कल सैंक्शन करवा दिया है। तो इस इलाके में भी बहुत बड़ी दिक्कत थी नगोलता रजार रोड में। इसी तरीके से अपर मानता टू कलौंड, यहाँ से बली से जब जाते हैं तो लास्ट में एक कलौंड हमारा गांव आता है, जो हमारा अपर लद्दा से मिलता है। तो वहाँ एक ब्रिज था और उस ब्रिज की वजह से भी लोगों को उस रोड का फ़ायदा नहीं होता था। तो ये ब्रिज भी, अपर मानता कलौंड सड़क पे जो ब्रिज था, इसको भी सैंक्शन मिली है। मानतलाई टू गोमस्तु, मानतलाई के नीचे एक एरिया है, जिसको हरिद्वार वगैरह बोलते हैं या गोमस्तु वगैरह एरिया है ये हमारा, तो यहाँ भी सड़क के ऊपर ब्रिज नहीं था। और नरसू ठैनीदार में तीन ब्रिज थे, एक हमने पहले करवा दिया था, एक का मैंने पहले जिक्र किया और दूसरा मैं अभी जिक्र कर रहा हूँ कि दूसरा ब्रिज जो पेंडिंग था वो भी सैंक्शन हुआ है। तो सात ब्रिज हमारे जो सैंक्शन हुए हैं, इसके लिए मैं अपने क्षेत्र के लोगों को बधाई देना चाहता हूँ कि आपका प्यार, आपका आशीर्वाद, आपका सहयोग, आपका समर्थन जो जिस तरीके से मुझे मिलता है, उससे मेरी भी अपनी, जो मेरे अंदर जो क्षमता बढ़ती है, मेरी ताकत बढ़ती है, एनर्जी बढ़ती है, जिसकी वजह से टाइम टू टाइम जहाँ स्ट्राइक मुझे करना होता है, मैं करता हूँ। ते साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून अग्गें चलने आं, दूआ वीडियो दस्सने आं तुसेंगी। दूआ वीडियो ऐ, एह् रशपाल शर्मा होरें भेजे दा ऐ, ग्रां दक्खड़। एह् ऐ जोगमा लिंक टू मुकेरी रजनी रोड ऐ, ब्लाक खड़ाबल्ली, छंब विधान सभा। 100 मीटर दा स्पैन ऐ इक, ओह् चाहिदा ऐ। ओह्दे आस्तै डीपीआर बी बनी ही 9 करोड़ कुछ लक्ख दी, लेकिन पीडब्ल्यूडी ने कम्म निं कराया। एह् पानी दे बिच्चा निकला दे न बेचारे, और आपूं क्हानी सना दे न कि इत्थै किन्नी जरूरत ऐ ते केह् हालत ऐ। एह् दिक्खो तुस वीडियो, और कन्नै अपील कीती दी ऐ मंत्री सतीश शर्मा हुंदे अग्गें, कम से कम इत्थै इक ब्रिज बनाई ओड़ो, ताकि आवाजाही आस्तै लोकें गी परेशानी नेईं होऐ। एह् रशपाल हुंदा वीडियो ऐ, एह् दिक्खो बड़े गौर कन्नै। मैं विलेज ढक्खर, मोड़ा मगेरी। गवर्नमेंट से अपील है कि हमें यहाँ एक छोटा सा ब्रिज दिया जाए, क्योंकि हमने सबको अप्रोच किया, मंत्री, संतरी, प्रधानमंत्री, प्रेसिडेंट ऑफ इंडिया को भी मैंने लेटर लिखे हैं, आज तक कुछ नहीं हुआ। लेकिन यहाँ के जो कंसर्न इंजीनियर हैं, उन्होंने 100 मीटर स्पैन का ब्रिज बना के 9 करोड़ का प्रोजेक्ट बनाया हुआ है, जो आज तक सैंक्शन नहीं हुआ। हम जितने भी आते हैं लीडर यहाँ पे, सबको कहते हैं, कोई कुछ नहीं करता है। और मेरी 64 ईयर एज है, हमें आज तक पैंट उतार के ही जाना पड़ता है, चप्पल उतार के ही जाना पड़ता है, शूज उतार के जाना पड़ता है। तो सभी के लिए मुश्किल होती है। जब कोई प्रेग्नेंट लेडी के लिए, जब कोई बाढ़ आ जाए, सबके लिए कितना मुश्किल है। जो लेडीज, जो बुजुर्ग हैं हमारे, डॉक्टर के पास जाना है, हॉस्पिटल जाना है, कहीं भी कुछ नहीं, कोई कुछ नहीं होता है इधर। आज तक हमें ये सब ठगते आ रहे हैं लीडर जितने भी हैं। दूआ वीडियो दस्सना ऐ तुसें, एह् ब्लाक दिवस मनाया गेआ इंद्री सजवाल च। ठाकुर पूरन सिंह हुंदे जेह्ड़े आल पंचायत कांफ्रेंस दे जेह्ड़े नेता न, ओह् बी उत्थै हे। ओह्दे बाद च जम्मू डीसी राकेश मन्हास होर उत्थै चीफ गेस्ट हे। दो मुद्दे उत्थै चुकोए, इक चनाब दा कि किसानें गी मती परेशानी ऐ, और दूआ इक स्टेडियम इंडोर दा। और डीसी साहब ने दिल कन्नै एह् गल्ल आखी ऐ कि में चनाब दे कन्नै जेह्ड़ी बर्बादी होआ दी, जेह्ड़े लोक इत्थै दुखी न, में उं'दे कन्नै आं, और एह्दा हल में जरूर कड्ढांगा बरसाती दे बाद च। और दूआ नंबर उ'नें आखेआ कि इंडोर स्टेडियम जगह दस्सो, स्टेडियम बड़ी जल्दी त्यार होएगा। अच्छा होंदा कि जिसलै जिले दे मालक उत्थै पुज्जन डीसी, और ऑन स्पॉट जेही चीजां होई जान ते लोक बी थोह्ड़े खुश होंदे न। वीडियो दिक्खो तुस, इंद्री सजवाल दा। तो आप जमीन तैयार करो, जिस दिन आप जमीन दिखाओगे उसके एक महीने के अंदर अंदर स्टेडियम का काम शुरू करा देंगे और इंडोर स्टेडियम बन जाएगा। सबसे मेन बात दरिया की बात, वो आप सबने करी है, इसीलिए मैंने आखिरी के लिए वो बात रखी है। ये बहुत ही परेशानी वाली बात है कि हर साल चनाब में पानी चढ़ता है और हमारी किसानों की, आपकी, इतने साल से आप फसल लगाते आए हो, और जो मर्जी कहो, परगवाल एक पिछड़ा इलाका है, खेती पे ही आप लोग डिपेंडेंट हो और खेती के अलावा और कोई ज्यादा काम यहाँ पे करने वाला है भी नहीं। और अगर वही जमीन दरिया ले जाएगा तो हमारे लोग करेंगे क्या? और इस बात से हम लोग सारे प्रशासन में बहुत परेशान इस बात से हैं। और ये मैं आपको आज वादा करता हूँ, और सच्चे दिल से वादा मैं आपको कर रहा हूँ कि इसके लिए जो भी कार्रवाई करनी है, तीन चार चीजें आपने बताई हैं, जैसे ही ये बरसात खत्म होती है, इन सभी पहलुओं पे हम काम करने शुरू करेंगे। सबसे पहली बात, ये बात बिल्कुल डिप्टी सीएम साहब, डिप्टी कमिश्नर साहब से एक रिक्वेस्ट करूंगा कि हमें एक इंडोर स्टेडियम दिया जाए, ताकि जो बच्चे हैं, जो हमारी न्यू जनसंख्या है, वो नशे की तरफ ना जाए। नशे की तरफ से बचाने के लिए हमें एक इंडोर जो है स्टेडियम दिया जाए। उसके साथ साथ ओह्दे बाद च चौथा वीडियो दस्सने आं तुसें, मढ़ ब्लाक दे बिच ग्रां पेआ तातरेआल। बिजली दी इन्नी प्रॉब्लम ऐ कि लोक बेचारे केई दिनें दे परेशान होए दे न। आखिर लोक बिजली घर पुज्जे स्टेशन पर, अग्गें दिक्खेआ ते फीडर बंद कीते दा। ओह् इंप्लाई गी पुच्छा दे न कि साढ़ा फीडर कैह्ली बंद कीते दा, बाकी सारी जगह आवा दी। आखा दे उप्परा आर्डर ऐ कि इद्धर आह्ला निं खोलना। उ'नें जेई गी, एडब्ल्यू गी ते एमएलए सुरेंद्र भगत होरें गी बी फोन कीते, कोई जवाब निं आया। खाली इ'यै आखेआ गेआ कि एह् कोई टाइम थोड़ी ऐ फोन करने। ते फिर नारेबाजी बी शुरू होई। एह् दिक्खो वीडियो, एह् ऐ तातरे आह्ला मढ़ ब्लाक दा, और लोक परेशान न बिजली कन्नै। और एह् पुरुषोत्तम लाल शर्मा न सरपंच, जेह्ड़े प्रोटेस्ट करा दे न, एक्स सरपंच अपनी टीम कन्नै। बिजली डिपार्टमेंट हाय हाय! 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 निक्के निक्के बच्चे मां बददुआ देङन ओह्। एह् मेरे कोल मना करदा पिच्छों, दादी, में केह् करां यार, मेरा हत्थ है कि कु'न्नै मना कीता? सनाओ ना, मना कु'न्नै कीता? इन्नै साढ़े ग्रां पर गै मना कीता, तातरे आह्ला पर गै। ओह् तातरा निं कीता, उ'न्नै आखेआ जेह्ड़ा फीडर बंद होई उसी नेईं लाना, जेह्ड़ा चला दा उसी चलन दे, जेह्ड़ा बंद होई उसी नेईं लाना। मना आह्ले तुसें चुत्थी ओड़ना हा निं ऐ, अगर उं'दा तुस प्यो दे पुत्तर ऐ ते लांदे निं तुस। जां मना कीता लाना की ऐ, यरा कमाल करना। कु'न्नै कीता मना? ते चुत्थी जाना कुत्थै उ'नें? असें पता निं ऐ, लांदे आनियै। अज्ज अस आए दे पावर हाउस, साढ़ी कल्ला ही बत्ती बंद ऐ। रातीं। कल्ला सवेरे ही बंद होई जंदी ऐ। शामीं ने बत्ती दित्ती ऐ, ठीक ऐ, मुड़ियै ने कट करी ओड़ेआ। अज्ज पूरी रात बत्ती बंद रेही ऐ। हून अस पावर हाउस आए दे आं, एह् बंदा इत्थै खड़ोते दा ऐ, ठीक ऐ, जेई गी फोन मारे ना असें, जेई अपना घर सुत्ते दा, एक्शन घर सुत्ते दा, हैं, एह् बंदा आखा दा हून में नेईं लाई सकदा जी। आपूं मजे नै सुत्ते दे सारे, निक्के निक्के बच्चे जेह्ड़े ओह् तड़फा दे गर्मी च, ठीक ऐ। अस इत्थै 3 बजे बैठे दे सवेरे उट्ठे आनियै। एह् बंदा आखा में नेईं लाई सकदा जी, फाल्ट ऐ कोई, फाल्ट कोई ना कोई अद्धी निं चला दी, कोई केईं बरखा निं होई ऐ, जानी ऐ ओह् बंद, सिर्फ धातरे आह्ली, पूरे मढ़ ब्लाक च धातरे बत्ती बंद ऐ। बाकी सारा ठीक ऐ, एह् बंदा खड़ोते दा, इसी पुच्छो भाई केह् फाल्ट ऐ करो। उन्नै मना कीता कि हून बाहर। सनाओ ना, तुस सनाओ ना। बोलो, बोलो। बिच बोलो ना। बोलो ना, हून। केह्ड़े बंद कीती धातरे आह्ले तुसें? बंद होनी। बोलो, फाल्ट आया। बोलो, केह्ड़ा फाल्ट ऐ? कोई फाल्ट नहीं है। सनाओ ना केह्ड़ा फाल्ट ऐ? असें आखेआ इक बारी ना, इक ट्राई देई ओड़ो, लेकिन नेईं, जेई बार बार मना करी जा, भाई धातरे आह्ली जेह्ड़ी ऐ बंद रक्खो जानी ऐ, ठीक ऐ? इ'नें लोकें गी मारो। गर्मी च किन्नी गर्मी पवा दी। ओह्दे बाद च इक वीडियो होर ऐ साढ़े कोल, एह् ऐ दन्ना जलारा, गांऽ कुंगना। रोड दी हालत दिक्खो किन्नी बुरी होई दी ऐ ते बच्चें गी स्कूल जाने च बी बड़ी दिक्कत आ दी ऐ। तो पूरा वीडियो बनाइयै भेजे दा पूरी डिटेल च। एह् वीडियो दिक्खो ते मंत्री साहब थोह्ड़ा जेहा इद्धर ध्यान देओ। एह् लोक बी चांह्दे न कि तुं'दा बी कम्म जेह्ड़ा थोह्ड़ा ठीक होई जा, आवाजाही ते बनी जा। देखिए, आज हम आए हैं दन्ना जलाड़ा, जो कि जलाड़ा से लगभग 3 किलोमीटर गांव पड़ता है कुंगुआं। तो इधर आज मैं आया हूँ देखने कि रोड की कितनी बुरी हालत है। तो मैं कैमरामैन से रिक्वेस्ट करता हूँ कि आपको जो इधर लैंडस्लाइड, तो रोड की कितनी गंदी कंडीशन है। तो देखिए, जो रोड की कंडीशन कितनी बुरी हालत है। अगर कि कोई इधर बीमार वगैरह हो जाता है तो कैसे इनका आना जाना होगा? इतनी गंदी कंडीशन, जो कि बीमार वगैरह कोई भी हो सकता है तो इनका डॉक्टर के पास पहुंचना बहुत मुश्किल हो जाता है। ये देखिए, जो मैं एक बार पहले बता चुका हूँ, हमारा जलाड़ा से लगभग 3 किलोमीटर, जो कि वार्ड नंबर 2, गांव का नाम पड़ता है कुंगुआं। तो ये देखिए, इतनी बुरी हालत रोड की, इतनी बुरी हालत है, तो कैसे इधर लोगों का, बेचारों का डेली जो आना जाना है, इस कंडीशन में कैसे जा सकते हैं? ये देखिए, बच्चे आपके सामने दिख रहे हैं कि डेली स्कूल आना पड़ता है, तो इस कंडीशन में इस रोड की इतनी ख़राब हालत है। मतलब जब आप स्कूल नहीं जा पाते तो आपकी यूनिफॉर्म गंदी हो जाती होगी, है ना? हाँ, पूरी पूरी गंदी हो जाती है। तो उसकी वजह कारण जो आप घर चले जाते हैं, हाँ। है ना? तो अब आप क्या चाहते हो कि मतलब क्या किया जाए? हमें एक ही बात चाहते हैं, सतीश शर्मा को ये हमारी वीडियो पहुंचाई जाए और साथ में बताया है कि हमारा रोड जल्दी से जल्दी बनाया जाए। हमारी यूनिफॉर्म गंदी हो जाती है जब लैंडस्लाइड आती है, तो जब बारिश आती है तब हम आधे रास्ते से वापस चले जाते हैं घर पे। तो हमारी ये आगे मतलब आप क्या कहना चाहते हो कि ये वीडियो ये हमारी वीडियो के माध्यम से माध्यम से सतीश तक जानी चाहिए ये वीडियो, तो जल्दी से जल्दी रोड बनना चाहिए। ओह्दे बाद च इक वीडियो होर ऐ, एह् डस्काल बख्ती कॉलोनी। इक बक्खी एमएलए मोहन लाल, दूई बक्खी मंत्री सतीश शर्मा, इक बक्खी एक्स डीडीसी साढ़े जेह्ड़े अखनूर आह्ले रेह् पैह्ले, गोविंद राम शर्मा हुंदे बेटे। सारे लोकें उत्थै अपने अपना टैनूर कड्ढी लेआ, उं'दा ते टैनूर चलो खत्म होई गेआ। असें बी बड़े बारी उ'नेंगी आखेआ कि एह् डस्काल बख्ती कॉलोनी ऐ, थोह्ड़ा जेहा इस बक्खी ध्यान देओ। एह् लोक बेचारे न जेह्ड़े बार्डरें पर उट्ठियै आए दे न, फौजी न मैक्सिमम, इं'दियां गलियां निं बनी दियां। इसलै बरखा ब'री दी ऐ, पानी गोडा गोडा खड़ोते दा, बच्चें दा स्कूल जाने च दिक्कत ऐ। बड़े बारी एह् मुद्दा चलाया, अस बी गे उत्थै, मंत्री सतीश होर बी गे, उ'नें बी आखेआ कि करगे, डीपीआर बी बनी, पर अजें अद्ध बश्कार गै कम्म फसे दा। हालत दिक्खो गलियें दी, बुरी हालत होई दी ऐ, निकलना मुश्कल होई जंदा ऐ। लेकिन वोटर कु'दे न, स्यापा एह् बनी गेदा ऐ। एह् कि'यां वोट लैने न? मोहन लाल हुंदा एरिया पौंदा, वोटर न खड़ ओह्दे छंब विधान सभा दे। लेकिन इंसानियत बी कोई चीज होंदी ऐ कि इन्ने चिरा दे बेचारे फौजी जेह्ड़े बार्डरें पर न, बच्चे पढ़ाने आस्तै शैह्र आनियै र'वा दे न, ते उं'दी गलियें दी अगर एह् हालत ऐ, ते अगर सरकारां इ'यै लेह् जां लीडर इ'यै लेहा रवैया अपनाङन, ते उप्पर आह्ला गै मालक ऐ। ओह्दे बाद च इक वीडियो दस्सने आं, कैनाल रोड, राजेंद्र नगर। इत्थै इक नाले दा कम्म चला दा शिवधाम मंदर दे कोल, लेकिन जिस तरीके दा कम्म होना चाहिदा, उ'ऐ लेहा कम्म नेईं होआ दा। ते लोक सोआल जेह्ड़े न, ओह् चुक्का दे न कि भाई, केह्ड़े स्हाबा दे नाले दी तुस उप्परा धोड़ी चला दे ओ? इक बराबर होना चाहिदा सिस्टम कि कोई इक बारी चीज बनी जा, ते कम से कम फिर परेशानी लोकें गी निं आवै। एह् वीडियो उत्थूं दा आए दा, निक्का जेहा, दिक्खेओ तुस। लेकिन एह्दे पर दिक्खना चाहिदा जेह्ड़े ठेकेदार कम्म करा दे न कि अगर सरकारी पैसा ऐ ते ओह्दा स्हेई उपयोग होना चाहिदा, दुरुपयोग नेईं होए। ओह्दे बाद च सब डिवीजन दरमाड़ी रियासी दे बिच, उत्थै बी दिक्कत ऐ कि रियासी तसील दा चुरू इलाका पौंदा, पंचायत कांति ए, इत्थै स्मार्ट मीटर लग्गे। ओह् लोक परेशान न कि तारां मीटर जेह्ड़े न, ओह् ठेकेदारी आह्ला सिस्टम चला दा ते बिजली दे बिल जेह्ड़े न, ओह् आई जा दे न, परेशानी बड़ी ज्यादा ऐ। ओह् डिटेल दे बिच वीडियो आपूं दस्सा दे न कि किन्ने दुखी होए दे न लोक। ओह् चांह्दे न कि थोह्ड़ा जेहा इद्धर ध्यान दित्ता जा, ताकि लोकें गी बी थोह्ड़ा जेहा स्हारा मिलै कि कम से कम जेह्ड़े बिल्लें कोला बी होए ते कम से कम मीटर बी स्हेई जगह लग्गन, तारां बी स्हेई पौन। ठेकेदारी आह्ला सिस्टम चला दा, बड़ी परेशानी लोकें गी उत्थै आवा दी ऐ। एह् डिटेल दे बिच वीडियो उ'नें इत्थूं दा भेजे दा ऐ और एह् दिक्खने आह्ली चीज ऐ कि लोक बेचारे जेह्ड़े न, ओह् परेशान न। मीटर, स्मार्ट मीटर ला दा। दिक्खो सर, अज्ज स्मार्ट मीटर, असें बड़ी खुशी होई कि स्मार्ट मीटर लगा दे, लेकिन एह् मीटर दिक्खो, एह् तार दिक्खो, एह् दिक्खो, बिल्कुल हल्की तार लाई ऐ, स्मार्ट मीटर सारे तंग करदे। ते पूरी पंचायत जी, इत्थूं दी गल्ल निं ऐ, पंचायत कैंथी ऐ, पूरी पंचायत बिच एह् ड्रामा करा दे। एह् दिक्खो, तार हल्की लाई दी ऐ, लाइयै चली गे, तकरीबन अद्धे मीटर लाई दे न, अद्धे जानी लाई दे न। ते इ'यै झोल फ्राड न ते फ्लैट रेट ला दे उप्परा। ते कि उं'दा जेह्ड़ा तां कराया ज्यादा बधी जाना ते मीटर लोक। ते एह् चक्कर ऐ, ते फ्ही हून अस केह् करचै? साढ़ा कोई सुनदा ही निं ऐ, कोई बंदा निं सुनदा साढ़ी। अस केईं दिन होए फोन करदे, आखदे दफ्तरों आखदे, ठीक ऐ। ते बड़ी मेहरबानी एसडीएम दरमाड़ी, डीसी रियासी, पीडीडी दे एक्शन रियासी, ते एमएलए कॉन्स्टिट्यूएंसी रियासी कुलदीप राज दुबे हुंदे अग्गें अस एह् फरियाद करने आं कि साढ़ी सुनवाई होना चाहिदी। एह् चक्कर ऐ जी, पिच्छे जेह्ड़े हैन बूह्टे कन्नै तारां बज्झी दियां न और लोहे दियां तारां लग्गी दियां न। उस टाइम पोल बी स्हेई निं है ना, इत्थै लकड़ी दे पोल ला दे न। किलोमीटर बिच इक पोल ऐ, बिच बूह्टे बिच बज्झी दियां तारां। ते गाही दियां तारां जेह्ड़ियां होंदियां लोहे दियां, ओह् लाई लाइयै ते लाइट लाई दी। पैह्लें पिच्छे दुरुस्त करन, फ्ही अग्गें अस मीटर लोआने गी त्यार आं। अस कोई नाबर निं होआ दे कि असें नेईं लोआना ऐ। लेकिन दुरुस्त कम्म कीता जाए। ठेकेदार दा पता होना चाहिदा कि ठेकेदार कौन ऐ। बड़ी बड्डी इक स्कीम ऐ। और डिपार्टमेंट वाला आखा दा कि तुस मीटर लाओ, डिपार्टमेंट दे अंडर बिच अगर कम्म ऐ तां फ्ही डिपार्टमेंट ही करे, जां ठेकेदार दे अंडर ऐ तां ठेकेदार करे। ठेकेदार असें लब्भे ही निं, मिले ही निं। हैन कौन, कुत्थों दे हैन, केह् सिस्टम ऐ? एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। कल छुट्टी ऐ, परसों मिलगे। प्रोग्राम तुं'दी सरकार तुं'दे मुद्दे। प्रोग्राम तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स बी जरूर करेओ।